हेलो जी, राम राम सारा, किसा हो सारा? उम्मीद करूँ सारा ठीक ठाक होगा। हम भी ठीक ठाक सां। आपने देखा पिछले व्लॉग में हम जा रहे थे दादरी एक कुआ पूजन प्रोग्राम में, और इब हम दादरी हाँ, हमारे हाँ साड़ी की दुकान पे। इब हम करण लाग रहा हाँ एक दो साड़ी सिलेक्ट, और लेट हो रहा हाँ काफी, मतलब 7:30, 7:45 का टाइम हो चुका है, मतलब, और दुकान लगभग बंद होगी, क्योंकि आजकल ऑर्डर है कि 8 बजे सारी दुकान बंद हो जानी चाहिए, तो दुकान लगभग बंद हो चुकी। बस ये थोड़ी बहुत हाफ हाफ शटर था, तो इस दुकान में गया था मैं, और ये उरे देखी थी हमने साड़ी, कई सारी साड़ी देखी थी। तो फटाफट देखो साड़ी। साड़ी सिलेक्ट करके हम पहुंच गया था रावलदिया क्लॉथ हाउस। ये देखियो, रावलदिया के बिल्कुल हाफ शटर था। ये देखो, मैंने दिखाया था बाहर आके, और बड़ी मुश्किल ते परमिशन ली थी कि एक सूट दे दो, तो सूट लेके अर फिर हमें और सामान लेके उसके धैर्य का बर्थडे खातर फिर हम पहुंच गया घर ने। ये घर ने सारा बाहर देख ला था, बाहर एकड़ा था। देखो अंधेरो देख सको, क्योंकि 8:45 का टाइम हो चुका था। और यही भी इसका दादा दादी कटवाने लग रहे हैं केक, क्योंकि ये म्हारो वेट करने लग रहा था। गोपी भी लेट आए थे और हम भी लेट हो गया था, तो ये फटाफट ते केक कटवाने लग रहा था। ये बोल रहे है, ये खुश से दिनों फोन आए थे कि रोण लाग रहे, बेरा कोनी कोई आओगे के कोनी आवे। इसकी बुआ और भी कोनी आई वे दोनों, तो जद करके हमने लेट जाना पड़्यो फिर। और एक दादी कटवा दियो केक, अर बाहर रही आ गई थी म्हारी, इसका फूफा खुआण लाग रहा था केक इसने। और कई देर ती छोरो वेटिंग में थो, किस टाइम आऊँ, किस टाइम आऊँ, कौन आओ, कौन नहीं आओगो। तो हमें पहुंचे गया फिर बाट बाट में। आजकल प्रोग्राम, मतलब, मैं 8 बजे सारी दुकान बंद हो जाए ही, तो इतना ज्यादा वो भी कोन कर पाया, हम वो ला भी कोन पाया इसका हैप्पी बर्थडे बर्थडे वाला कुछ भी लिखा होया, वो है गुब्बारा फुलाने खातर कुछ भी कोन ला पाया, क्योंकि उड़े दादरी हम लेट हो गया था, दुकान बंद हो गई थी, फिर उड़े भी कोनी। और ये आ गए इसका पापा की बारी। यो यस, यो तो नु आजा काटा, आजा काटा। और ये ही इसका मम्मी पापा, मम्मी पापा और यस। और कोनी आई, सुटिया कोनी आई वीडियो में किते भी। तो इन्हें ये फटाफट काट लेंगे केक, देखता रहियो प्रोग्राम ने। यो सब बस डांस। और मैंने दिन में इसके बर्थडे की वीडियो डाल दी थी, पर उस वीडियो पे कॉपीराइट आ गयो, तो उस वीडियो ने मैं करूँगी डिलीट। और या वाली वीडियो जब अपलोड हो जाएगी, उसके बाद मैं उसने डिलीट कर दूंगी। और क्योंकि वा करनी पड़ेगी मन्ने उस पे। मैं सुबह सुबह काम लाग रही थी और मैं फिर ना शाम ने एडिटिंग कर पाई, ना सुबह कर पाई, तो मैंने वा डाल दी थी ट्यूनिंग के साथ। ये इसका चाचा और चाची छोटा वाला, तो मैंने फिर उसकी एडिटिंग कोनी कर पाई, तो मैंने वा ट्यूनिंग लगा के गेर दी, उस पर आगो कॉपीराइट, तो उसने तो मैं डिलीट करूँगी और या वाली मैं अपलोड करूँगी जद या तैयार हो जाएगी, जद मैं अपलोडिंग पे लगा के छोड़ूंगी इसने एडिटिंग करके। ये देख लो, ये इसमें वो इसकी मम्मी को मुंह दिखा है, पीछे तो कोन दिखा तो। और या गुड़िया, ये किस तरह मुंह आ गयो इसका। और फिर इनकी सारा की बारी आ गई थी फटाफट, यो गोलू नोनू। अर फिर ये सुबह सुबह मेरे गर्दन में हो रहे हो तेज दर्द, 3 दिन हो गया, तो मैं पापा धोरै लगवाऊं थी झाड़ो में, अचानक अचानक आ रही हो तो झाड़ो लगा दो पापा मेरे, पापा लगा दिया करे झाड़ो, जिसतै आराम हो जाया करे। झाड़ो लगाण लाग रहा था, तो मन्ने लगवा लिया पापा धोरै झाड़ो, थोड़ी सी देर तो आराम हो गयो थो, और उसके बाद फिर दर्द हो गयो, तो मैंने आके फिर मंगवाई टेबलेट और गोली ली, जद दर्द किमे कम होयो। फिर उनकी दिक्कत हो जा कदे कदे, और गर्दन में दर्द हो जा के एक साइड सोणते के खाट पर सोणते भी हो जा है मेरे। तो यो तो मेरे परसों को हो रह्यो है, आज उरे आके कोनी होयो स्पेशल, पहले तो ये हो रह्यो है। और ये तड़के तड़के को टाइम है यो, 6:15, 6:30 बजे उठती उठती लगवाए थो मन्ने, क्योंकि आज तो शनिवार, शनिवार एतवार ने तो न्यू कह लाग जावे झाड़ो। अर ये उरे बैठे मुंह पाड़े से। अर इसकी दादी री यो यसु, उरे ने रोटी खुवाई की दादी ने, और पानी पियाओ तो पीवे कोनी, और फिर दोबारा मांगे है, नाटे भी है। चाल पड़े जाओगो, मैं बोलूं थी, और फिर जान लाग रहे थो। और जा जा के उल्टो आओ, बर्तन ले जा, ले जागो, कोशिश करेगो पूरी पूरी कि मैं ले जा सकूं, ले जागो कि ना ले जागो, वो बेरो कोनी। तो इब यो आप आई करेगो, ले जाण की कोशिश करेगो पूरी पूरी, मदद करया करेगो बड्डो होके काम करण में। घर क्या होगो, उनका ना ले जा, तू ही ले जा खुद ही। दादी ने कहा, "तू ले जा आपकी।" दादी ने कहा, "मैं को ले जा, तू ही ले जा।" राजी हो रहे वाले की। हाँ, फिर पकड़ा दिया, धरया। ऑर्डर दे यो पूरा पूरा, धरया ले जाके। खा गई इसने भी टी शर्ट ने। तो राण की दादा पोता की चाल रही, दादी पोता की चाल रही तो। और एकदम तो मींह आण हो गयो थो। और या हणी की कासणी चरी तो कति छोटी छोटी है, 10 एक दिन की बोई हुई है, बस या ही है छोटी छोटी, बिल्कुल ही छोटी छोटी है, कति छोटी छोटी। पर न्यू कह हमारी जल्दी बनेगी, 10 दिन में इतनी होगी और 10-15 दिन में काटने वाली हो जाएगी। सारा खेत बे तो खाली पड़ा ही होगा। इब होगी थी चालण की तैयारी, मम्मी लगाण लाग रही थी तिलक की, फटाफट ते तैयारी कर दो, इब हमें जाओ सा। तो इब बारी आ गई थी तिलक काढण की, तिलक करके चालांगा, उरा ते हो जाऊंगा विदा। और चलांगा घर ने, घर ने भी बहुत सारा काम बाट देखे, क्योंकि एक दो दिन की छुट्टी हो, जद हो जाएगी, छुट्टी होगी तो जानो हो, वो भी काम करके आना पड़े, फिर घर ने भी इतना काम हो जाए, पेंडिंग हो है छुट्टी पे, छुट्टी पे, कि छुट्टी होगी जद करांगा, छुट्टी होगी जद करांगा। और या गोलू आई थी 4-5 दिन खातर रुकण, फिर या भी मैं देख के तैयारी करन लागी चालण की। तो इब हमें चाल पड़ा था, पहुंच गया था घर ने, घर ने पहुंच के बाट देखण लाग रही थी पाडी मेरी, तो मैं चाट लेके आ गई थी। ये मिलाऊंगी इनका चाट। और पहले तूड़ी ने सरकाऊंगी खोरा में, खोर में घेरा से हमने तूड़ी जो एक्स्ट्रा थी कमरा थी बाहर रह गई थी, वो एक ठड़ी खोल दिया करूँ एक बार में, फिर हन के दोनों आगे थोड़ी थोड़ी सरकाई जाया करूँ, तो तूड़ी सरका के और फिर मिलाऊंगी चाट। चाट में थोड़ा पानी मिलाऊंगी क्योंकि चाट से थोड़ी निवाई निवाई, और दिन में घाम आ जाए उड़े इसने जब ना ले पाऊँ जद, तो मैं नेप नेप की सरका दूंगी इनके। और फिर नीर द्यांगा इनने फटाफट ते, क्योंकि ये बाट देखे है और टाइम हो रह्यो है 5, 5:15 को। तो मैं 5, 5:15 ते पहले ए नीर दिया करूँ, तो चक्कर काटण लाग रही थी दोनों की दोनों। या तो परे बांध राखी थी इसने, खोर पे बांधा कोनी नोनू, मैं बांधूंगा, मैं कहा एक आधा दिन बांध ले, बांधण लाग जा, के फिर आदत पड़ जाएगी तो फिर बांध भी दिया करेगो। अरे थोड़ी बहुत मदद भी हो जाएगी। अर मैं खोर में सरकाऊं थी सानी, अर फिर यो पाडी ने लियो थो गैस, जिने बोले आप आगे अड़गी नहीं तो मैं दिखूं ही। इतनी बढ़िया वीडियो बनाई मेरी पाडी बांधता की, जब वो भाज ली थी। और फिर यो साथे घिसड़ गयो, इसने के न्यू बेरो कि मैं रस्सी छोड़ दूं, इतना बड़ा हो रहा न्यू भी कोनी रस्सी छोड़ दूं। फिर जा रहे हैं, मैं मंगवाण गई हूँ पाडी ने, गेट की साइड चली गई थी या। और यो इसका गैल गैल घिसड़तो घिसड़तो, चोखो लागी कोनी, नहीं इस तरह फूट भी जावे किते ते। बिना अक्कल का ही। कदे जा तो हाथ कोनी पाटी भैंसा का कने, फिर किस तरह बांधे था। इब हम वहां बैठो हूँ, पाडी का ही लाग रहा। दीप सांस चढ़ गया था, देख किस तरह हो रहा है। अरे अब मैं लाइन जो आपे आ गई अपनी खोर पे। ये मैं घालूं हूँ गोबर, तो घाल के रे फटाफट ती गेर के फिर बनावांगा रोटी राटी और काम हो जाएगा घणा ए। आज व्लॉग को कर दांगा एंड, यो व्लॉग उरे ही खत्म करूंगी क्योंकि कोई क्लिप कोनी बन पाओगी मेरे ते। फिर बनावांगा सुबह अभी, इतने करांगा अभी काम। सुबह नहीं, शाम ने, शाम ने आप चलांगा एक शादी में, एक शादी है। और ये सारा अपना अपना काम लग रहे हैं। पापा जी जाऊंगा बरात में और हम जावांगा, एक शादी है उड़े शादी में। मम्मी तो न्यू कहे मेरे आसंग कोनी, मैं जा पाऊंगी कोनी, बेरो कोनी, पर हमें तो जावां ही जावांगा। तो मिलांगा अगला व्लॉग में शादी में। Bye bye.